कि हमार करेजा कहे नहीं कि हमके घुमा दा आज लागल आजमगढ़ के मेला बा। कि हमरे करेजा कहे नहीं कि घुमा दा आज लागल आजमगढ़ के मेला बा। हम कहानी बात कर रहे पगली ले हाई खो हाई अम्बेडकर नगर वाला केला बा। ई राजे सुल्तानपुर के मेलवा में बड़ा भीड़ लागत बा। कि राजे सुल्तानपुर के मेलवा में बड़ा भीड़ लागत बा। जन खैया चौमिनिया छलवाए करेजा कहे कि बड़ा तीत लागत बा। तुमसे मिले खातिर ना जाने हम कैसन कैसन तरीका अपनाई। कि तुमसे मिले खातिर ना जाने हम कैसन कैसन तरीका अपनाई। और नवरात्रम चलत बा करेजा तोहरे दुआरा पे दुर्गा पूजा का चंदा काटे आई। कि हमरे करेजा कहे नहीं कि हमके घुमा दा आज लागल चोरमरवा का मेला बा। कि हमरे करेजा कहे नहीं कि घुमा दा आज लागल चोरमरवा का मेला बा। हम कहानी बस कर रहे पगली ले हाई खो हाई राजे सुल्तानपुर वाला केला बा। कि तोहरा घरवा के समनवा से रोज जाई। कि तोहरा घरवा के समनवा से रोज आईब और मुश्किल कर दे तोहार जीना। कि तोहरा घरवा के समनवा से रोज आईब और मुश्किल कर दे तोहार जीना। और जहिया ना तकबू ये करे जा वहिया चिल्लाब लेला पुदीना लेला पुदीना। कि हम रहनी पहले ही से और ना जाने कै गो के फसौतो रहल। कि हम रहनी पहले ही से और ना जाने कै गो के फसैले रहल। कि कहे कि बाबू रिचार्ज खत्म हो गया है और जब ना कराई तो छोड़ले का धमकियों दे के हड़कौतो रहल। कि भैया हमार जियरा ना मानल हम गईनी रिचार्ज करावे तो हम देखनी वही नंबर आप कोनो दूसरो सारा करावतो रहल। कि जींस टॉप में खोआ और ललकी सड़िया में मलाई लागेलू। कि जींस टॉप में खोआ और ललकी सड़िया में मलाई लागेलू। जन घबराए हमार करेजा तू अम्बेडकर नगर वाले का भौजाई लागेलू। जिला अम्बेडकर नगर घुमा दा पिया। कि राजा सुल्तानपुर का सुरती खिया के राजा काहे फसावा ताड़ा। कि राजा सुल्तानपुर का सुरती खिया के राजा काहे फसावा ताड़ा। और हमरा में का कमी बा कि बंगलिनिया से मिल के आवा ताड़ा।